वो टूरा ल दिखात, बॉडी दिखावत तेला। ले दिखा रे बॉडी रे। निकल ना जाए। का? अरे पानी में उबाल देंव, तेकर बाद पका हंव, तेकर सेती ना मर गे पूरा। ओमन तो निरमा म घलो मर जाती। छी यार। वो दे मुंह में कैसन अकन भरे हे, देखो, ये दे। वाह, दलकरा भरे हे संगवारी हो। आज यसु बनाए हबे ए दे चाउमीन, अउ अकेला खावत हबे। मैं कोई नहीं दो, एक कन बस बनाए हों, एकदम सुंदर लगत हे। एकरे सेती नहीं दो कहात हों कोनो ला, ए मोरे बस। अउ बचे तेला कोई मत खाओ, कोई हाथ नहीं लगाना। हाँ, नहीं लगान, नहीं खान रे तोर चाउमीन ला। का चीज भाभी? कढ़ी सब्जी, कढ़ी सब्जी खाहू? अरे नहीं रे भाई, रोज के कढ़ी कढ़ी हो जाथे। आवाज तो नहीं पहुंच रहा है। मोरो तक नहीं आथे। ए मन नहीं खान कहात, मैं खाहूं बस। ये टूरा भरत हे पानी, एक तो जिंदगी में पहली बार पानी भरत, ओतको में बाटल ला हमन ला मंगाथे साले हा। वाह, साले। अउ का बे? देख, देख, हाँ, तबीयत लाग देथस। काबर लाग दूं, ते पानी भरत हस त। प्यासा को पानी मैं पिला रहा हूँ मेरे को। कौन प्यासा ल पिलात हस बे? नहीं पिया, खाते हैं, बता। ना, ना हो पाएगा, उसका बाप वैसा नहीं खाता तो उसका बेटा कैसे खाएगा? पानी भर के बात करते किधर से? डॉक्टर किहिस ना। दिखत दनी संगवारी हो दे। एक आध बार खा लेबे कि रोज मत खाबे कि। तो रोज मत खाबे किहिस ना। तो मन लागत तो आज बना लो। आजो रोज एक। हाँ, टेस्ट तो ऐसे ठीक है, ठीक ठाक बना लेथे। वो दे मुंह में कैसन अकन भरे हे, देखो, ये दे। वाह, दलकरा भरे हे संगवारी हो। आवाज नहीं निकलत हे। जंगलवा खा खा पड़ाक ले दे। कढ़ी सब्जी खाओगा तो सब्जी। भेज दे, भेज दे। जिमी कांदा, जिमी कांदा कढ़ी कहाँ खाऊ कहाँ? नहीं, नहीं, मत भेज। यसु नहीं खाए। ते खाता तोर बर मंगा ले, कहा तो जिमी कांदा नहीं खा। ए थोड़ा बाद में समझथे ना, समझ नहीं आ जल्दी। भाई देख, ये अम्मा दे सफाई दे। के पगवाड़ रे पूरा। काला रे? साले पूरा जिंदगी। ये अम्मा जिंदगी पाक गे। पता नहीं अब मोला तो नहीं मालूम। भाटा, भाटा साग खाए। ये आते जाना था, तो मिल गए रे। हाँ, तो माँ बताई थी। भाटा साग खाए रही, तबे बोल की भाटा साग मत खावे नोनी करके। मत दिखा ना का। ले नहीं देखात हों। वो टूरा ल देखात, बॉडी देखावत तेला। ले दिखा रे बॉडी रे। निकल ना जाए। का? हमारे बॉडी से प्राण रे। हाव। आथव, आथव। आवत, आवत हे। आई, इही साग ला किथे? हाँ, त काय मांगे रहे? नहीं जानो, हाँ, कढ़ी घलो देवत रही, त किथो। हाँ, त नहीं खाओ ना। ए ले, अब ते बस खाबे, ये हमार मन से नहीं लीला है। ठीक है, नहीं खा। एको कन नहीं बाँचना चाहिए, पूरा खा। सही में नहीं खा भैया, ते भी नहीं खास ना गवार फल्ली? पूछ ले ओला। महूँ बचपन से नहीं खा। आधा ल खाबो, आधा ल दीदी घर लेगबो। कौन दीदी? हाँ, लेग जा। ताकि दोनों घर में, यहाँ भी पेट भर के खा सको, वहाँ भी पेट भर के खा सको। खा ना रे भाई, कच्चा खा डर साले ला। नहीं, कच्चा तो नहीं खाऊंगा। एक आए भाई, नल ला इसने छोड़ दे, चुचुआवत हे दे। अब ठीक है, बुद्धि नहीं आइस। हमन के मुंह पिरा गे, मुंह फूल गे बकत बकत, लेकिन वो देखबे, अउ खाही आई। कुछ नहीं फूलिस। अउ खाही। अरे यार, ऐसे कैसे कर सकते हैं? खा ना भाई। चैन से खाए नहीं देवा। चैन से खा। यदु काय करत हे? ये ह काम करत तइसे लागथे, पूरा एडिटिंग वेडिटिंग चलत हे, एमा दिखत धन नहीं ते कोन जनी, मोला खुदे नहीं दिखत घाम में। हाँ, बिहाव कस लिखाय दिखत हे। ये दे, कर कर कर, हो गया होही, तेला बंद करवा दे। ये दे, पूरा पानी फेंकावत हे। ठीक। अबे। वही गोंजिस हे, वही गोंजे हे संगवारी हो। वही दे, वही दे, वही दे, बोल नहीं रहा। जियत थोड़ी हे। छी भाई, कैसे कैसे करते? अरे नहीं, कच्चा थोड़ी हे कहात हँव। नहीं जी, अरे पानी में उबाल देंव, तेकर बाद पका हँव, तेकर सेती ना मर गे पूरा। ओमन तो निरमा म घलो मर जाथे। छी यार। हाय, तोर भूतों में। ए भांचा ले। वो मोर भाभी बुलात हे, का बनावत हे ते। तोर वीडियो नहीं बनात हँव। अरे वाह वाह वाह, पहिली ले दे रहते, नहीं खाए रहते। संगवारी हो, यहाँ भौजी बनावत हवे फरा। का रसा? मत दे, मत दे, मत दे, नहीं खाय ल धरे। नहीं, वतना खट्टा। गला इसने खराब होवत हे। जिमी कांदा रसा सीख ले। जिमी कांदा नहीं, अभी खट्टा नहीं खा, अभी गाना वो रिकॉर्ड देना हे। का करबे, तभे त सुनबे। ही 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 ही। अब मैं खाऊंगा इसको। खा ले तो चाउमीन ला। वाह। ओतका दिन चाउमीन में भात रहिस हे, अब खराब नहीं है। नवा के आने से पुराने को कौन पूछता है? तभे काली पुराना वाले करके रहे। तभे काली पुराना वाले करके रहेगा। निशा, निशा, निशा चढ़ गे हे मोला भारी। चिरई उड़ी आवत हे। घुटुक घुटुक पियत हे बे पानी ला। पानी घुट घुट नहीं पीत, काला पी? मंद ला। आँखी कान ह करिया करिया दिखत भाई, मुंह कान धोवाए नहीं है। दिखा ना। रात खन मेकअप करके सोता हूँ मैं। हाँ। ठीक, ठीक। चल भैया, खाबो। देसी चीज अउ विदेशी चीज, दोनों के मजा एक संगरा। नहीं डालो। जा। It was a timing. Talent. Timing. संगवारी हो, भइगे, अब मैं नी गोठियाँव। बन गे हे, अब मोर लागत खाए के मन, अब हदर हदर खाहूँ। रहन दे भैया। जय जोहार, जय छत्तीसगढ़।